ॿुधो अथव मार्के वारो हूं आखे बीबी दी आवाज़ पई आउंदी है हाँ या न अब मां ठाहियां थो या सची ॻाल्हि आहे आखे रावी प्या रिवायत करेंदा है बीबी दी आवाज़ पई आउंदी है ओ मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़ जंहिं रात इमाम हुसैन जी आख़िरी रात आहे उबैदुल्लाह बिन ज़ियाद पंहिंजी जासूसी जे लाइ माण्हू मोकिलिया त वञी काफ़िले ॿाहिरां तंबुनि जे ॿाहिरां बीहो त कहिड़ी सलाह था कनि पिया ख़ुदा पाक जो कसम आहे सारी रात मर्दनि ऐं औरतुनि क़ुर पढ़ियो आहे पर जेके तंबूअ जे ॿाहिरां जासूसी करे रहिया हुआ उनखे मर्दनि जे क़ुर जो आवाज़ त ॿुधण पे आयो पर औरतुनि जे क़ुर जो आवाज़ बि ॿुधण में कोन पे आयो सम्झो था हलाए न मर्दनि जे तिलावत जो आवाज़ त ॿुधण में आयो पे तंबूअ जे ॿाहिरां फिरी रहिया हुआ पर औरतूं जेके क़ुर पढ़ी रहियूं उन्हनि जो बि आवाज़ ॿुधण में कोन पे आयो अबा जेके क़ुर जो आवाज़ बि ॾाढे न कनि से दाऊं कंदियूं चयो ज़ैनब करे ज़ारी माज़अल्लाह मां नथो चवां हू चवंदा आहिनि चयो ज़ैनब करे ज़ारी मथे मुंहं में विझी वारी अस्तग़फिरुल्लाह अस्तग़फिरुल्लाह मुसलमान तौबा कर छा नबी करीम जो खानदान मुंह में वारी विझंदो ॾाढे ॻाल्हि आहे इहो कूड़ा तोहमता इल्ज़ाम ज़ैनब सलामुल्लाह अलैहा फरमाए थी ओ मुंहिंजा प्यारा हुसैन सिपा सालार इन लुटियल काफ़िले जो इन ज़ख्मी काफ़िले जो ज़ाहिर में अली औसत हूंदो यानी ज़ैनुल आबिदीन हूंदो पर मुंहिंजा प्यारा हुसैन यादि रखजांइ ज़ैनुल आबिदीन खे तसल्ली ॾियण वारी मां हूंदसि ज़ैनुल आबिदीन खे तसल्ली ॾियण वारी मां हूंदसि चौधरी साहब बचा घबराइनि बहादुर गॾ बहादुरे खड़ग खिलवल कन हणन धड़ धड़न ते हाकारीन हड़न पो किरन कंध नचन रण गजोराड़ो थियो सुबुह थियो आहे इमाम हुसैन अली मकाम पंहिंजे सॼे खानदान खां आल अयाल खां मोकिलाए मुंहिंजा प्यारा दोस्त जमल तयार थियो आहे मथे ते मुहम्मदी दस्तार आहे चओ सुभान अल्लाह ॾाढे चओ सुभान अल्लाह तैयार थो थे घोट चढ़ियो घोड़े ओ मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़ इमाम हुसैन अली मकाम अल्लाह जे राह में वञे थो पियो मथे ते मुहम्मदी दस्तार हथ में हैदर करार वारी ज़ुल्फ़कार इमाम हुसैन अली मकाम जे ज़ुबान ते क़ुर जी तवार जमल तंबू खां निकितो आहे तमल हज़रत अली अकबर अॻिते वधी थो अचे बाबा मूं जहिड़े जवान जे हूंदे 18 सालनि जे नौजवान पुट जे हूंदे कुराड़ो बाबो 58 साल वारो वञे इहो मुनासिब न आहे तारीख़ ताना हणंदी तंहिंजे करे छॾ त अॻु में मां वञा हज़रत इमाम अली अकबर साईं खे नबी पाक जो ॾोहिटो हज़रत हुसैन अली मकाम रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था बचड़ा तूं वेही रहो तोसां जंग न आहे तोसां तकरार न आहे तोसां मुखालफ़त न आहे मुखालफ़त मूंसां अथनि आउं पंहिंजो सिर कुर्बान कयां थो हज़रत अली अकबर थो चवे प्यारा मुंहिंजा हुसैन अली मकाम मुखे बाबे अली जे अज़मत जो कसम आ मुखे नाने रसूलुल्लाह जे इज्जत जो कसम आ मुखे उन अल्लाह जे ज़ात जो कसम आ जे हथ में मां अली अकबर जी जान आ जेसी ताईं मां जेरो हूंदुसि तोखे मैदान में न छॾींदुसि अॻ में मां थो वञा पीउ वञे पुटु वेठो हुजे ठहे थी ॻाल्हि न बहादुर पुटु मैदान में लॻे आयो आहे मुंहिंजा सोना किताब लिखनि था जमल हज़रत अली अकबर साईं मैदान में लथो आ त यज़ीद जे पासे वाह गुरु वारा कोन हा यज़ीद जे पासे राम राम करण वारा कोन हा समझो था हलाए न केर हा ज़ाहिरी ज़ाहिरी चओ ज़ाहिरी हक़ीक़त में न छो त हक़ीक़ी मुस्लमान नबी जे औलाद सां विढ़ंदो ॻाल्हायो अबा जंहिं नबी ते कलमो भरे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह वरी उन जे बचन खे कोहे इहो मुस्लमान हूंदो ज़ाहिरी मुस्लमान हा ज़ाहिरी कलमे भरण वारा हा ऐं के अहिड़ा बि माण्हू हुआ जेके हज़रत अली अकबर खे सुञाणंदा हुआ काफ़ी माण्हू हुआ छो त तव्हां ॿुधी आया हो त ख़तनि लिखण वारा घुराइण वारा मुरीद हा वास्तेदार हा ताल्लुक वारा हा मोतक़द हा अक़ीदतमंद हा जन घुरायो हो हाणे दुनिया जी लालच ते फिरी यज़ीद जे पासे बीठा जमल हज़रत अली अकबर मैदान में लथो आ हज़रत अली अकबर रज़ी अल्लाह ताला अन्हु जे चेहरे खे ॾिसी माण्हू चवण लॻा ख़ुदा जो कसम आ इन नौजवान जी शक्ल मुहम्मद करीम सां मिली रही आहे
इन जो मुहावरो रसूलुल्लाह सां मिली रहियो आहे। इहो महबूब मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे खानदान जो फर्द आहे। शहर मैदान में लथो आहे। मुंहिंजा सोहणा किताब लिखनि था जंहिंमहिल अॻिते वधियो आहे, थोरो अञा मैदान में आयो आहे त हज़रत हुर्र चओ रज़ी अल्लाह ताला ओ तो चवे क़िबला मुरीद वेठो हुजे, मुर्शिद मैदान में लड़े, इहो मुनासिब कोन्हे। जेकॾहिं हुसैन खे अली अकबर नथो छॾे त अली अकबर खे वरी हुर्र नथो छॾे। अॻ में हुर्र कुर्बान थींदो, पोइ अली अकबर ॼाणे त पाण ॼाणे। हुर्र हली आयो माझी मर्दानो, वाह लतीफ़ सोना। हुर्र हली आयो माझी मर्दानो, मन राज़ी थे रसूल रब जो नबी तो नानो, ही सिर्रु सगानो दोस्त मथाऊं घोरिया। ओ प्यारा अली अकबर मोटी वञ, प्यारे हुसैन सां वञी वेह, उते वञी पंहिंजे बाबे सां सलाह मशवरो कर। जेसी ताईं तव्हांजो मुरीद हज़रत हुर्र मौजूद आहे, एसी ताईं तव्हांखे मैदान में लहण कोन ईंदुसि। किसो मुख़्तसर, हज़रत हुर्र मैदान में लथो आहे, जाॾे पियो वञे ताॾे मुजाहिदा परनि जा परा खयो पियो वञे। ईअं पई तलवार वहे जीअं आसमान में विॼु कड़काट कंदी आहे। बहादुर हो सही, जहिड़ी तहिड़ी ॻाल्हि कान्हे। हिकिड़े पासे बहादुर आहे, ॿिए पासे सोहणे नबी जे बचड़नि जी दुआ अथसि। काफ़ी सारा हुननि जा यज़ीदनि जा जहन्नम रसीद कयईं, पाण बि ज़ख़्मी थी पियो आहे, उञ बि तमामु परेशान कयो आहे। दिलि में सोचईं त हिकिड़ो दफ़ो हुसैन जो दीदार कयां, आख़िरी वक़्तु आहे, हुसैन आली मक़ाम खां दुआ वठी वरी लड़ा। हाणे थी सघे थो मुंहिंजो आख़िरी टाइम हुजे। पंहिंजे घोड़े खे फेराए इमाम हुसैन वटि आयो आहे, सॼो ज़ख़्मनि सां चूर लॻो पियो आहे, जान मां रत फुआरा करे वहे थी। हज़रत इमाम हुसैन आली मक़ाम जे आॾो गोॾा भञी चवे थो, ओ प्यारा हुसैन, मुंहिंजी गुस्ताखी मूंखे माफ़ थिए। कहिड़ी गुस्ताखी? मां साईं तव्हांजे अॻिते आयो हुउसि बेख़बरी में, यज़ीद चयो हो त वञी हिनखे बि गिरफ़्तार करे आ। मां तव्हांखे गिरफ़्तार करण जे लाइ आयो हुउसि, मूंखे ख़बर कान हुई त को तूं हुर, तूं हज़रत हुसैन बिन अली आहे। पर वाक़फ़ियत खां पोइ मां तौबा कई आहे, पर ग़लती थी वई आहे, गुस्ताखी थी वई आहे। उहा मूंखे माफ़ कर। हाणे माफ़ी बि ॾे, दुआ बि कर, वल्ला अल्लाह जे राह में शहीद थिया। हज़रत हुसैन आली मक़ाम फरमाइनि था, पाए पांद गिचीअ में अंगण जे अचनि, अवगुण ऐब कचायूं ढकण थी ढकजनि, पोइ तोड़ी लख हुजनि त बि माफ़ियूं ॾिजनि मैं धरा। ओ हुसैन, तूं हाणे मञे आयो आहे, असांजे पारां लड़ी रहियो आहे, अल्लाह जे दीन जे सरबुलंदी जे लाइ आयो आहे। मूं तोखे ख़ुदा वास्ते माफ़ कयो आहे। ऐं यादि रखजांइ त क़यामत जे ॾिहाड़े अल्लाह ताला मूंखे जन्नत में रवानो कंदो, एसी ताईं न वेंदुसि जेसी ताईं तोखे पाण सां गॾु वठी न हलंदुसि। सोणे हुसैन खां दुआऊं वठी वरी मैदान में वियो आहे। थोरी देरि खां पोइ शहीद थी वियो आहे। शहादत जी ख़बर पइजी वई आहे त हुर शहीद थी वियो आहे। इमाम हुसैन आली मक़ाम पंहिंजे ज़ुबान ते सिर्फ़ु एतिरो चयो आहे, इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। असीं अल्लाह जा आहियूं, असांखे अल्लाह ॾेई मोटणो आहे। जंहिंमहिल हज़रत हुर शहीद थियो आहे त हज़रत हुर जे शहीद थियण खां बाद में हज़रत इमाम अली अकबर साईं शहीद थी वियो आहे। टाइम थोरो आहे। हज़रत इमाम अली अकबर साईं शहीद थी वियो आहे। हज़रत अली अकबर रज़ी अल्लाह ताला अन्हु जी 18 सालनि जी उमिरि आहे। और मुंहिंजा प्यारा दोस्त किताब लिखनि था पिया, जंहिंमहिल हज़रत अली अकबर साईं शहीद थी करे घोड़े तां किरियो आहे, अञा जान मौजूद आहे, सिर मुबारक में साहु अञा मौजूद आहे। हज़रत इमाम हुसैन आली मक़ाम खे ख़बर पई आहे त तुंहिंजो साहिबज़ादो शहीद थी घोड़े तां किरियो आहे। पाण अॻिते वधी विया पंहिंजे फर्ज़ंद खे खणण जे वास्ते। इमाम साहब खे तीर लॻा आहिनि, ज़ख़्मी थियो आहे, पर पंहिंजे साहिबज़ादे जे लाश मुबारक खे हथनि में खणी जंहिंमहिल घर ॾे रवानो थियो आहे, हज़रत इमाम अली अकबर साईं आख़िरी निगाहूं खणी हुसैन ॾे निहारियो आहे। पाण फरमाइनि था, मुंहिंजा बाबा हुसैन, मुंहिंजे लाइ वॾे खां वॾी कामयाबी आहे जो मां बाबे जे हथनि में जान कुर्बान करे रहियो आहियां। मुंहिंजो आख़िरी दम जेको परवाज़ थिए थो, हिन दुनिया मां वञी रहियो आहियां, प्यारे हुसैन जे हथनि में वञी रहियो आहियां, तोखे ॾिसी रहियो आहियां, तुंहिंजो दीदार करे रहियो आहियां, ऐं मुंहिंजो रूह परवाज़ थी रहियो आहे। उहो इमाम साहब रज़ी अल्लाह ताला अन्हु पंहिंजे जवान पुट जी लाश मुबारक खे खणी अची तंबू में थो रखे। ख़ुदा जो कसम, हुसैन जे इन दिलेरी ऐं बहादुरी खे सलाम। हा या न? अब ॻाल्हाईंदा त हलो। पाण पोढ़ो हुजे, 3 ॾींहंनि जो उंजारो हुजे, ऐं जंहिंजो नौजवान पुट शहीद थिए ऐं खंदा पेशानी सां खिलंदे कुॾंदे लाश घर खणी अचे, मूंखे ॿुधाए त हिनजी बहादुरी खे सलाम आहे या न आहे? आहे या न आहे? हिकिड़े शाइर इन ॻाल्हि में चयो आहे न,
मां तोखे अर्ज़ कयां सलात पढ़ बुलंद आवाज़। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना नबियना मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व सल्लम। हकीकत में शायरन पांजे हिसाब सां अजीब मंजर कशी कई आहे। फरमाए तो जवान बेटे की मैयत पर न रोया वो हुसैन। हाँ, जवान बेटे की मैयत पर न रोया वो हुसैन, जिसने सब कुछ खो के फिर भी कुछ न खोया वो हुसैन। जवान पुट्रा 18 सालन जो आहे, उन जे मैयत ते बीठो आहे पर रोए कोन थो, हर शइ ॾेई छॾियईं पर इन जे बावजूद बि ख़ुशि आहे त अल्हम्दुलिल्लाह। जवान बेटे की मैयत पर न रोया वो हुसैन, जिसने सब कुछ खो के फिर भी कुछ न खोया वो हुसैन। हजरत इमाम अली मकाम पांजे सॼे आला के कुर्बान थो करे भाणा भाणे जा कुर्बान कयईं। हजरत इमाम हजरत अब्बास अलमदार कुर्बान थियो। हजरत इमाम हसन जो इमाम हुसैन जो नंढड़े खां नंढड़ो फर्जंदा हजरत अली असगर साईं, उहो बि अल्लाह जे राह में तीर लॻण सां शहीद थी वियो आहे। इमाम साहब जे खानदान मां को बि कोन रहियो आहे, सिर्फ़ हिकिड़ो इमाम हसन जो वॾो पुटु हजरत कासिम रहियो आहे। चओ रज़ी अल्लाह ताला अन्हु। इमाम हुसैन अली मकाम रज़ी अल्लाह ताला अन्हु चयो बाबा हाणे सभु विया, भाइर विया, अज़ीज़ विया, पुट विया, जेके मुंहिंजा मुरीद हुआ उहे विया। प्यारा कासिम तूं मुंहिंजे वॾे भाउ जी निशानी आहे, मुंहिंजे पगदार भाउ हसन जो पुटु आहे। तंहिंजे करे मां तोखे कॾहिं बि हालत में मैदान में न छॾींदुसि। हाणे तूं हिते हुज, पंहिंजे अहल अयाल खे संभाल, पंहिंजे सौट हजरत ज़ैनुल आबिदीन सां गॾु गुज़ार, मूंखे छॾ त मां अल्लाह जे राह में वञा। हजरत कासिम अॻियां फिरी आयो, चाचा हे मुंहिंजी बाह खोल। बाह मथे कयईं, बाह जे अंदरि सॼी बाह में तावीज़ ॿधो पियो आहे। छा ॿधो पियो आहे? और मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़, इमाम साहब रज़ी अल्लाह ताला अन्हु खे चई कि बिला हे तावीज़ न आहे। बाबा छा आहे? और मुंहिंजा बाबा साईं मुंहिंजे बाबे हसन जो ख़त आहे। सुभान अल्लाह। कंहिं ॾे आहे? तो ॾे आहे। हेतिरा ॾिहाड़ा ॻाल्हि कान कई थी, छो ॻाल्हि कयां? मूंखे बाबे वसीयत कई हुई त जंहिं वक़्त में करबला जो मैदान ईंदो उते प्यारे हुसैन खे ई ख़त पेश कजां। जेकॾहिं चाचा मूंखे नथो छॾी त पहिरीं मुंहिंजे बाबे जो ख़त पढ़, उन खां बाद में तुंहिंजी मर्ज़ी। हज़रत इमाम हुसैन अली मकाम तलवार सां उनजी रस्सी वढी आहे, रस्सी वढे तावीज़ खोलियो आहे। तावीज़ कोन हो, ख़त लिखियल हो। ख़त में छा लिखियल हो? हे ख़त इमाम हसन जे तरफ़ खां इमाम हुसैन नंढे भाउ ॾे मां लिखी रहियो आहियां। ओ प्यारा हुसैन, नाने रसूलुल्लाह ॿुधायो आहे त तोखे करबला जे मैदान में शहीद थियणो आहे। यकीनन मुंहिंजो प्यारो कासिम तोसां गॾु हूंदो ऐं तूं ख़्यालु कंदे त भाइटियो आहे, मां भाइटे खे जंग जे लाइ न मोकिलियां, मां पाण वञा, पर मां तुंहिंजो वॾो भाउ आहियां, पीउ जे जाइ ते आहियां। तोखे वसियत थो कयां त खुदा जे वास्ते अॻ में मुंहिंजे पुट खे मोकिलजां, शहीद थिए पोइ तूं भली शहीद थिजां। इन जे करे त जीअं क़यामत जे ॾिहाड़े मुंहिंजे बच्चनि जो बि शहीदनि में नालो हुजे। हा साईं, जवान त हे न साईं जो औलाद जे कुसण जूं सिफारिशूं लिखी विया, औलाद खे शहीद करण जूं सिफारिशूं करे विया, बच्चन खे मारण जूं कुर्बानियूं ॾेई विया। हज़रत इमाम हुसैन अली मकाम जमल ख़त पढ़ियो आहे, ख़त पढ़ी अखियुनि ते रखियो आहे, अखियुनि ते रखी अखियुनि मां लुड़क वहाया आहिनि। पाण फरमाइनि था पिया, मां तोखे कतई कोन छॾिया हा, मां पाण शहीद थिया हा, पर मूंखे पंहिंजे वॾे भाउ जी इज़त जो ख़्यालु आहे, उन जे सिफारिश जो ख़्यालु आहे। तंहिंजे करे मां तोखे अल्लाह जे राह में हाणे मोकिलियां थो, तूं वञ ख़ुदा जे राह में शहीद थी वञ। हज़रत कासिम बि शहीद थियो आहे। हाणे अकेलो हुसैन आहे। और मुंहिंजा प्यारा दोस्त, जंहिं वक़्त में हज़रत अब्बास अलमदार घोड़े ते पे चढ़ियो त हज़रत हुसैन पे दुआऊं कयूं, हज़रत अली असगर अली अकबर पे घोड़े ते चढ़ियो त हुसैन पे दुआऊं करे रवानो कयो, हुर पे रवानो थियो, हुसैन पे दुआऊं कयूं, सॼे खानदान जा अहल अयाल कुर्बान थी विया। कासिम घोट खे बि दुआ करे पाण रवानो कई, पर जंहिंमहिल हज़रत इमाम हुसैन आली मकाम घोड़े ते सवार थो थिए, मर्दनि मां को बि कोन्हे को। हज़रत इमाम अली औसत ज़ैनुल आबिदीन बिस्तरे ते बीमारी जी हालत में आहे। हज़रत इमाम हुसैन जी भेण आई आहे, फरमाए थी मुंहिंजा प्यारा भाउ, तो पंहिंजा भाइर भाइटिया अज़ीज़ करीब सवार पे कया, हाणे मां तोखे भेण सवार करे अल्लाह जे राह में रवानो थी कयां पई। अल्लाह या रसूल अल्लाह।
हक चार यार मुझा सोना उन भेण के सलाम आहे न सही ॾाढे ॻाल्हि आहे आम तरह चइबो आहे त औरत कमज़ोर आहे औरत ज़ईफ़ आहे औरत जी हिम्मत मर्दन खां घटि हूंदी आहे पर ख़ुदा जो कसम आहे सभु हिक जहिड़ियूं न आहिनि हीअ बराबरि औरत हुई पर हिन जो मक़ाम ऐं मर्तबो केतिरनि मर्दनि खां अज़म इस्तक़लाल जे लिहाज़ सां एतिरो बुलंद आहे जो पंहिंजे अखियुनि जे ठार भाउ हुसैन खे पाण घोड़े ते सवार करे अल्लाह जे दीन जे सरबुलंदी जे लाइ दुआऊं करे मोकिले पई हालांकि भेण चिंबड़ी पवे हा अदा तूं न वञ मां मेड़ थी थियां न्याणी सत क़ुरान हूंदी आहे पर न भेण थी चवे त अल्लाह जे राह में वञी क़ुर्बानी ॾे त मुंहिंजे नाने रसूल अल्लाह जी दुआ सची थी पवे खुदा जो कसम आहे ज़ैनब जे अज़म इस्तक़लाल खे बि सलाम हुन जे बातरी खे बि सलाम हुजे उफ़ बि ज़बान मां नथी कढे उफ़ बि नथी कढे ऐं केॾो ज़ुल्म आहे जो हुबदारीअ जे आड़ में मुहबत जे आड़ में अहल बैत जे इश्क जे आड़ में अहल बैत जी तौहीन कई वेंदी आहे गिला कई वेंदी आहे त बीबिन रड़ियूं कयूं बीबिन दाहूं कयूं बीबिन घबरायो बीबी परेशान हो न रब जो कसम आहे महबूब जे कंहिं बि बच्चे खानदान कोन घबरायो सभु सब्र इस्तक़लाल सां गुज़ारे विया छो त उनखे ख़बर ही त विचां पुल आहे الموت जसर यूसिल हबीब इलल हबीब मौत पुल जे मिसाल आहे पुल जेके पार कबो आहे त हिक किनारे खां ॿिए किनारे ॾे वञिबो आहे अल्लाह जो हबीब फरमाईंदो आहे ओ मुंहिंजा उम्मतियो अव्हां खे जॾहिं मौत ईंदो आहे त मौत जे पुल जे ज़रिए तव्हां मूं वटि पहुचंदा हो सभ खां अवल मुहम्मद जो दीदार थींदो आहे सुभान अल्लाह त नबी जे दीदार जे लाइ ख़ुशी कजे या गम कजे कामयाबी जे लाइ पिटजे कुटजे या ख़ुशी कजे इमाम हुसैन आली मक़ाम जो घोड़े ते चढ़ियो आहे चओ सुभान अल्लाह ॾाढे चओ सुभान अल्लाह अजीब नज़ारो हूंदो साईं जेको इमाम आहे छा आहे साईं इमाम हुसैन सभु चओ रज़ी अल्लाह ताला अल्लाह जे राह में सिर कटाइण थो वञे जंहिंमहिल पाण मैदान में नथा आहिनि पाण फरमाइनि था त असांजो शान न आहे जो असां आगराई कयूं असां कॾहिं बि आगराई न कंदा आहियूं दिफ़ा कंदा आहियूं तीर मां न हणा हू हणनि पाण घोड़े ते चढ़ी ख़ुतबो पढ़ियो अथनि ऐं ख़ुतबे में जे दौरान पाण ख़त ॾेखारिया अथनि हिकिड़ो हिकिड़ो ख़त कढंदा विया ओ फलाणा हे ख़त तुंहिंजो आहे ऐं फलाणा ही ख़त तुंहिंजो आहे ऐं फलाणा ही ख़त तुंहिंजो आहे नाला वठंदा हिकिड़े हिकिड़े जा ॿुधाईंदा विया हर हिकु साम्हूं सुञातो ख़त पढ़ियऊं पंहिंजा ॾिठऊं पर मां तव्हांखे ॿुधायो न त कंहिंखे गवर्नरी जी लालच आहे कंहिंखे कहिड़ी लालच आहे कंहिंखे दुनिया जी लालच आहे सभु कुझु सुञाणी इमाम साहब सां लड़ण जे लाइ तयारु आहे कंहिंखे बि ज़रूरत न थी इमाम साहब रहमतुल्लाह ताला अलैह हज़रत इमाम साहब रज़ी अल्लाह ताला अन्हु जंहिंमहिल तमामु ख़त पेश कया तंहिंमहिल के अहिड़ा माण्हू हुआ जेके पाण में सलाह करण लॻा त यार अचो त पाण चुप करे खिसकी हलूं ऐं पंहिंजी आख़िरत बचायूं इमाम हुसैन असांखे ख़त ॾेखारे रहियो आहे ऐं ज़ुबाने नबी करीम जे ॾाढो कहिड़ो मोह खणंदासीं यज़ीद जो इनाम यज़ीद जी दौलत 4 ॾिहाड़ा हूंदी वरी ख़तम थी वेंदी ईअं पाण में सुस पुस करे सलाह करण लॻा इमाम साहब जो ख़ुतबो जारी आहे उन ख़ुतबे जे दौरान हिन जो पाण में ॻाल्हायो उबैदुल्लाह बिन ज़ियाद ॾिठो त हालत तब्दील थी वई आहे हालत तब्दील थींदे ॾिसी हिन दिलि में सोचो त थी सघे थो इमाम साहब जो ख़ुतबो अञा तवील थी वञे ऐं मुंहिंजे ख़ुदि फ़ौज में तब्दीली अची वञे मुंहिंजो लश्कर इमाम साहब जी हिमायत में अची वञे इमाम साहब जी तक़रीर हुन ते असरु करे वञे तंहिंजे करे फौरन हुन ऑर्डर कयो आहे त इमाम साहब जे मथां तीर वसाइण शुरू कयो ॻाल्हाइण बंदि थी वञे इमाम साहब जो ख़ुतबो जारी हो अञा ख़ामोश हुया इमाम साहब जे मथां मींहुं वसी पियो बरसात वांगुरु तीर शुरू थी विया चइनी तरफ़नि खां तीर मुबारक लॻा हज़रत इमाम साहब आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला जे मुंह मुबारक मां खून जारी थी वियो अल्लाह तबारक व तआला जल जलालहू अमन वालहू उन्हनि ज़ालिमनि खे मुंहिंजा प्यारा दोस्त कॾहिं बि माफ़ न कंदो जन सोहणे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे प्यारे फर्ज़ंद दिलबंद हुसैन आली मक़ाम रज़ी अल्लाह ताला जे मुंह मुबारक खे ज़ख्मी कयो किसो मुख़्तसर इमाम साहब सां दूबदू जंग शुरू थी वई आहे इमाम साहब जे तारीख़ में लिखियल आहे त पाण अकेला हा 3 ॾिहाड़नि जा उञायल हा आल अयाल ज़ख्मी थियल हो शहीद थियल हो लाश घर में पिया हा पर हज़रत इमाम साहब जी बहादुरी में ज़रे जो फ़र्क़ बि कोन पिया जाॾे वञे पियो शेर वांगुरु वञे पियो
जाॾे वञे पियो उकाब वांगुरु वञे पियो, ईअं पियो वञे हुननि जा धड़ धड़नि ते किरंदा वञनि, सथरियूं कंदा वञनि। इमाम साहब रज़ी अल्लाह ताला अन्हु जे अज़म में, इरादे में, बहादुरी में, दिलेरी में तिर जेतिरो बि फ़र्क़ु कोन्हे को। आख़िर इंसान आहे, मुंहिंजा अदा चारई तरफ़ मींहुं वसी पियो आहे, तीर लॻा, भाला लॻा। किताबनि लिखियो आहे त 72 ज़ख़्म रखिया, 72 भाला लॻा, 72 जिस्म में तीर हा। इमाम साहब जे वार वार मां खून वही रहियो हो। इमाम साहब जे जिस्म मां एतिरो खून वढ़ो आहे जो इमाम साहब पंहिंजे घोड़े ते टिकी न सघियो आहे। उन घोड़े मुबारक तां इमाम साहब रज़ी अल्लाह ताला अन्हु हेठि ज़ख़्मी थी किरी पिया। जंहिंमहिल ज़ख़्मी थी किरी पिया त शिमिर नाले हिकिड़ो शख़्स आहे, उहो अॻिते वधियो आहे। हज़रत इमाम हुसैन अली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु जे सीने मुबारक ते चढ़ी वेठो आहे। इमाम साहब रज़ी अल्लाह ताला अन्हु जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, ओ कातिल, ओ सीने ते वेहण वारा, हिकिड़ो मिंट मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। मां तुंहिंजे आॾो पियो आहियां, तूं मूंखे भली मार, पर हिकिड़ो मिंट पंहिंजे सीने खे खोल त मां तुंहिंजे सीने जी निशानीअ खे ॾिसां। हुन पंहिंजा बटण जो खोलिया त हुन जे सीने जे मथां बग जो निशान हो, बग जो अछी हुनजी चमड़ी हुई। इमाम हुसैन आली मक़ाम फरमाइनि था, सदक रसूलुल्लाह, मुंहिंजे प्यारे महबूब मोहम्मद करीम सच फरमायो आहे। छा सच फरमायो आहे? मुंहिंजे नबी करीम मूंखे चयो त प्यारा हुसैन, जेको तुंहिंजे सिर मुबारक खे धड़ खां धार कंदो सो अछे रंग जो कुतो हूंदो। कहिड़े रंग जो कुतो हूंदो? अच्छे रंग जो कुतो हूंदो, जंहिंजी निशानी हूंदी जो हुनजे सीने जे मथां अछा दाग हूंदा। मां सच थो चवां, उहो तूं शख़्स आहे, मुंहिंजे नाने रसूलुल्लाह सच फरमायो आहे। पर हाणे ॻाल्हि ॿुध, तूं मुंहिंजे सीने ते आहे, मां तुंहिंजे हेठां पियो आहियां, तूं मुंहिंजे सीने खे धड़ खे धार करण जी कोशिशि करे रहियो आहियां। पर यादि रखजांइ, मुंहिंजी मुंडीअ ते तुंहिंजी तलवार कान वहंदी, वस करे छॾींदे। तुंहिंजी तलवार मुंहिंजे मुंडीअ खे न वढींदी। हाणे हिकिड़ो कमु कर, तुंहिंजो बि कमु थिए, मुंहिंजो बि कमु थिए, तूं बि कामयाबु थी, मां बि कामयाबु थियां। उहो शिमिर थो चवे, ॾे ख़बर छाजे करे मुंहिंजी तलवार तोखे कान वढींदी? चवे थो, ख़ुदा पाक जो कसम आहे, हे मुंहिंजी उहा निड़ी मुबारक आहे जंहिंखे मुहम्मद चुमियूं ॾिनियूं, जाते रसूलुल्लाह जा चप लॻंदा, मुस्तफ़ा करीम जो वात लॻंदो, उनखे तुंहिंजी तलवार कान वढींदी। हाणे तुंहिंजो बि कमु थिए, मुंहिंजो बि कमु थिए। मुंहिंजो कमु ईअं थिए, छॾ त मां अल्लाह जे दरगाह में आख़िरी नमाज़ पढ़ां, मां सर सजदे में रखां, पोइ पुठे पासे वार कजां। मुंहिंजो कमु थींदो जो सजदे में सिर कुर्बान कंदुसि, तुंहिंजो कमु थींदो जो मूंखे तूं शहीद कंदे। हज़रत इमाम हुसैन जे सीने मुबारक तां शिमिर लथो आहे। इमाम साहब अल्लाह अकबर करे नमाज अॾाई आहे। अरे उसकी हिम्मत पर अली शेरे खुदा को नाज है, उस नवासे पर मोहम्मद मुस्तफा को नाज है, सजदे तो सबने किए उसका नया अंदाज है, उसने वो सजदा किया जिस पर खुदा को नाज है। कातिल लईन मस्त था खंजर की वार में, साबिर हुसैन मस्त था दीदार यार में। हुन जो कमु आहे छुरी वहण, हुसैन जो कमु आहे ज़ुबान सां सुभान रबियल, ॾाढे त चओ सुभान रबियल आला पढ़। अरे न मस्जिद में, न मिंबर में, न बैतुल्लाह के साये में नमाज़ अश्कदा होती थी तलवारों के साये में। आखिरी टाइम ताईं हुसैन आली मक़ाम अल्लाह जे दरगाह में सर्व सुजूद थी सुर्ख थी रहियो आहे। हुसैन सजदो कयो आहे, पलीत वार कयो आहे, सिर मुबारक धड़ खां धार थियो आहे। हिकिड़े पासे सिर आहे, ॿिए पासे धड़ आहे, पर सिर मां आवाज़ पियो अचे, यासीन वल क़ुरानिल हकीम इन्नक लमिनल मुरसलीन अला सिरातिम मुस्तक़ीम। सभई जो सुभान अल्लाह, सभई जो इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। इमाम साहब रज़ी अल्लाह ताला अन्हु 10 मुहर्रम जे टाइम नमाज जुमे जो टाइम हो, ऐं ज़ोहर जो वक़्तु हो। अल्लाह तबारक व तआला जे राह में पंहिंजो सुर ॾेई सुरखरू थी आहे। उन खां बाद जा वाक़िया बि दर्दांगेज़ आहिनि। काफ़िलो शाम थो वञे, वरी अल्लाह ताला उन यज़ीदनि सां छा थो करे, यज़ीदनि खे ख़ुदा कहिड़ी सज़ा थो ॾे, इंशाअल्लाह हिकु जुमे ते ॿुधाइबो। रब करीम शल तव्हांजी असांजी हाज़िरी क़बूल फरमाए। हुसैन आली मक़ाम जे शहादत जे सदके ख़ुदा असांखे तव्हांखे इस्लाम ते इस्तिक़ामत नसीब फरमाए। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। या अल्लाह नबी जे अहल बैत जे सदके असांखे नबी करीम जे सुन्नतुनि ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमा।
इस्लाम ते इस्तिकामत नसीब फरमा। या अल्लाह असांखे इम्तिहान खां बचाए, पर मौला जेकॾहिं कहते इम्तिहान अचे त सब्र जी तौफ़ीक़ नसीब फरमा। मुंहिंजा मौला असांखे उहा राह ॾेखार जंहिं राह ते शुहदाए करबला ऐं नबी जा सहाबी सगोरा हलिया ऐं हबीब करीम असांखे वाट सही करे ॾेखारी। उन सही वाट ते असांखे हलण जी तौफ़ीक़ अदा फरमा। मौला हिन सारी जमात ते रहम फरमा। जेके हिन जमात में सवाली हन, जंहिं हथ खणी आमीन चयो आहे तंहिंजा बेड़ा पार कर। जंहिं बि दिलि में जेका तमन्ना रखी दुआ घुरी आहे, मौला सभिनी जूं दुआऊं मक़बूल फरमा। जेकॾहिं को बीमार आहे त हुनखे शफ़ा ॾे, जेकॾहिं को कर्ज़ी आहे त तुंहिंजो कर्ज़ लाह, जेकॾहिं को परेशान हाल आहे तुंहिंजी परेशानी दूर कर, जेकॾहिं को औलाद जो बुखियो आहे तंहिंखे साले औलाद अता कर। मुंहिंजा मौला हर मुस्लमान जी औलाद नेक ऐं साले बणा। मौला हिन असांजे मस्जिद खे आबाद फरमा। जेके मस्जिद में तावन कंदा हन, गरीब फ़कीर अमीर, मौला सभिनि जा बेड़ा पार फरमा। बिबरकत अल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन व आलिहि व बारिक व सल्लिम। सुब्हान रब्बिका रब्बिल इज्जति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। रब्बना आतिना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरति हसनतन व क़िना अज़ाबन नार। अल्लाहुम्मा आमीन। रब्बना अत्मिम लना नूरना वग़फिर लना इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। रब्बना ला तजअलना फितनतन लिल क़ौमिज़ ज़ालिमीन व नज्जिना बिरहमतिका मिनल क़ौमिल काफ़िरीन। या इलाही रहम फरमा मुस्तफ़ा के वास्ते, सैयदुल कौनैन शाहे अंबिया के वास्ते। ख्वार हैं, बदकार हैं, डूबे हुए ज़िल्लत में हैं, कुछ भी हैं लेकिन तेरे महबूब की उम्मत में हैं। खल्क़ के रांधे हुए, दुनिया के ठुकराए हुए, आए हैं अब दर पे तेरे हाथ फैलाए हुए। लुत्फ़ कर अपने नाईने करम से भूल जा, हम तुझे भूले हैं मौला, तुम हमको भूल जा। या इलाही रहम फरमा मुस्तफ़ा के वास्ते, या रसूल अल्लाह करम कीजिए खुदा के वास्ते। आमीन। अल्लाह ताला फी शान हबीबिल करीम इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन व आलिहि व बारिक व सल्लिम। सुब्हान रब्बिका रब्बिल इज्जति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।